नमस्कार, प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेकर उपस्थित बानी। एगो जमाना रहे अंतरदेशी के, जेमे दुख सुख लिखल मिले परदेसी के। सहारा खातिर निकली जब सज धज के ए भाई, माई बाबूजी दिहले स्टेशन तक पहुंचाई। लोड़ पूछ के अचरा से समझावे तब माई, ए बाबू पहुँचते एगो चिट्ठी दिह पेठाई। ए बाबू पहुँचते एगो चिट्ठी दिह पेठाई। जगह पर पहुँचते ही बबुआ चिट्ठी एगो लिखवावे। मन हर्षित हो जाला जब डकिया द्वार पर आवे। लेके चिट्ठिया तुरंत माई अगल बगल में धावे। कहाँ बारे फलना बाबू, तनी पढ़ के चिट्ठिया सुना। बाचे केहू चिट्ठी घर में, सब ध्यान लगा के सुने। माई बाबू के आंख भर जाला, लोर पोछे जुने जुने, लोर पोछे जुने जुने। माई बाबू के चरण स्पर्श छोट के प्यार दुलार रहे। एगो छोटहन कागज के टुकड़ा में झलकत स्नेह अपार रहे, झलकत स्नेह अपार रहे। ए आधुनिक जमाना में सगरी लोग लुभा गईल, जब से मोबाइल आ गईल, जब से मोबाइल आ गईल, जब से मोबाइल आ गईल। नमस्कार, प्रणाम। ये कविता कैसन लागल रोलो कमेंट द्वारा कही लोग। हम एक से बढ़ के एक रोलो के बीच भोजपुरी कविता परोसे कोशिश करें। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।